एक आदमी हतो। अरे। आदमी हतो जको जातो द्वारका जी। हाँ। द्वारका जी जातो तो। हालियो गयो, हालियो गयो, जे तो वस में ऊभी एक बोलडी। अरे। बोलडी ऊभी जको बोरा ती भागी। कोई जनावर, कोई मनक वणने बोर नी खाए। हाँ। बोर नी खाए जरा पूछियो, काव केने बोलडी, उण आदमी ने, कि अरे भाया तू हन जाए? कि मूं जाऊं द्वारका। कि द्वारका जाए? हाँ। तो के मारो एक संदेश लेन जाए। कि थारो का संदेश लेगणो? तो के बड़े द्वारकाधीश ने कीजे कि मारे के कोई बोर नी खाता है। अरे। अणनो काव कारण है? हाँ। तो के दे रो संदेश, गालियो गुजा में। अरे। पाछो हुओ रवाने। हालियो गयो, धके गयो। जियां तो एक होंड ऊभी, होंड रे पग रे में काव केने वाड़लो। अरे। खोड़ी। हाँ, एक गरटी रो पड़ियो गळा रे में बादुड़। जको वणती सरीजे नी, नी फरीजे। जरा होंड पूछियो कि भाई जातोड़ा मानवी ऊभो रे। तो वो ऊभो रियो द्वारका जातो तो। अरे। कि बोलो भाई काव है? तो के तू हन जाए? कि मूं जाऊं रियो द्वारका। कि द्वारका हन जाए? हाँ। तो के मारो एक संदेश लेतो जाए। तो के दिए रो। हमें संदेश लेन गालियो गुजा में, रवाने वियो। अरे। धके गयो। धके गयो जे तो बे वावड़ियों खोदोनोड़ी। ओहो। बे वावड़ियों खोदोनोड़ी जको अण वावड़ी रो पाणी जाए अण वाव में, अण वाव रो पाणी आवे अण वाव में। अन वण वावड़ी रो पाणी नी तो जनावर पीए, नी कोई बकरियों, मनक कोई नी पीए। अरे। वावड़ी पूछी कि भाई तू हन जाई रियो है? तो मूं जाऊं रियो द्वारका जी। तो के मारो एक संदेश लेतो जाए, वटे जाइन भगवान ने कीजे कि मारो कोई पाणी नी तो पीता है, नी कोई बात। तो के भाई ठीक है। हमें वो गियो द्वारका जी। द्वारका जी वटे जाई, गंगा माई में हनान बीजी कीधी, अन वे संदेश हता जको वे वटे दीधा, वणे वे पाछा केन मेलियो, जियां जियां वणे कियो। हमें पाछो आई वाव खने, वाव ने कियो कि ले भाई भगवान रो संदेश आयो। तो के मारे काव कियो? तो के थारो यूं कियो कि थे पिछला जमारा में हती माँ बेटी। अरे। माँ बेटी हती, जो बेटी तो खाती माँ रो, अन माँ खाती बेटी रो। अन नी कन्नी देती, न खाटी सा वेती, जो कोई थे ढोलती वाड़ में, कन्नी नी तो घालती, अतरी थे मगती हती, जरा आज नी तो मैं थारा कोई जनावर पाणी पीता है, नी थारो पाणी है, जो पाणी जरे थारो एक अटीने, एक अटीने अण वास्ते जाए, क्योंकि थे एक बीजी रो खाती, मतलब कोई चीज वेती वा खाती, बीजा नी देती। अरे। जरे थारो पाणी आगो पाछो वे रियो है, ने जरे थारो पाणी नी पीता मनक। जरा भगवान महाराज कियो तो कि थूं एक सळुओ भरन परो पीजे, जो वणा रो पाणी हैंग पीवा ढूके। जब वणे एक सळुओ भरन पीदो, तो हैंग जनावर वण में पाणी पीवा ढूके। हमें पाछो आइयो वणे होंड पाड़े। होंड पाड़े आए जरा होंड कियो, भाई मारो काव संदेश लेन आइयो? तो के थारो ही संदेश मूं घणो ही लेन आयो। तो के केड़ो? कि थूं ही पिछला जमारा में एक बैर हती। जो गरटी है के गरटी, आ गरटी थूं गळा रे बोदियोड़ी राखती। फेरवा नी देती कन्नी पीणो, पिछला जमारा में। हाँ, जरे थारा गरटी रो पड़ियो गळा में बदुड़ो ने जमारा। अरे। जको हमें गरटी रो पड़ियो वणे खोलियो, ने सोदी रो वाड़लो ही लीधो। जरे वा होंड है जको ऊभी हुई सरवा ढूकी। धके गियो, धके गियो जको बोलडी ऊभी। अरे। बोलडी ऊभी, जरे बोलडी कियो, भाई मारो काव संदेश लेन आइयो? तो के थारो संदेश लेन आइयो मूं, कि थूं हती मगती। कन्नी अतकी चीज नी देती। वेती जो कोई वाड़ में खाती, भावतो जको तो खाती, ने वधतो जको ढोलती थूं वाड़ में। अण जमाना में हुई थूं बोलडी, जरे थारा बोर कोई नी खाता। मने भगवान महाराज कियो है कि एक बोर तोड़े मूं परो खाऊं, तो थारा बोर हैंग खावा ढूक। वणे आदमी एक बोर खादो, हाँ, वणे बोलडी रे बोर हैंग ही खावा ढूका। अरे। तो धन्यवाद सा, आ बात अच्छी लगी वे तो लाइक, कमेंट, शेयर करो, मारे चैनल ने सब्सक्राइब करो। धन्यवाद सा।